डिंगल रसावल में आपरो घणे मान स्वागत करूं। आज आपने सुणाऊं सिद्ध जोगेश्वर संतोषपुरी जी महाराज नरसिंह ढोणी जैसलमेर मठ री एक गीरबे जोग कथा। केवत है के जोगी री गत जोगी जाणे। आम खास साधारण मानवी एक प्रज्ञावान जोगी री पारख्या नी कर सके। लोक जीवन रे मांय जोगेश्वरां रे चमत्कारां रा कई दाखला मिले। गुप्त माला फेरण वालो एक तपसी कदे दिखावो नी किया करे। उणरी लगनी तो आठ पौर और 64 घड़ी अलख निरंजन सूं लाग्योड़ी रेवे, जिणरी किणी ने खबर नी पड़े। तद तो कह्यो है के जपत न दीसे जोगिया, बजत न दीसे बेल, पवन न दीसे चालता, ओ कुदरत का खेल। आज आपने एक एड़े हठधारी कर्मठ जोगेश्वर री बात सुणाऊं, जिणने गुरु बणावण सारू अलमस्त रमता जोगी बापजी शिव सुखनाथ जी मठाधीश आसरी मठ जैसलमेर 6 महीनों लग मेहनत कीधी, पण उण महासंत बापजी शिव सुखनाथ जी ने आपरा चेला नी बणाया। ओ तपधारी करणी पुरुष जोगेश्वर हा नरसिंह री ढोणी जैसलमेर रा श्री संतोषपुरी जी महाराज। एक राजपूत रे घर जामो पाय आपरे मामाजी री मेहर सूं सब कुछ वेण रे बावजूद किण तरह सांसारिक मोह माया सूं बैराग पैदा हुओ और किण तरह भगती रो झोलो बह गयो, कथा घणी हिवड़ा ने हिलोळे जेड़ी है। तो राम जी थाने राजी राखे। जैसलमेर जिला रे गोगलियाटी हलके में विक्रम संवत 1966 ने ठाकुर धन सिंह तंवर री ठकराणी और नरसिंह जी गोगली भाटी री लाडेसर बचिया कंवर री कोख सूं बेटो जलम्यो, जिणरो नाम दीधो हड़मत सिंह। बालपणा में ही भाइयां और मामों री ममता सूं सांवठी उछेर हुई। हिम्मत और मेहनत रो दूजो नाम हो हड़मत सिंह। केड़ो ही अबखे सूं अबखो काम वे तो हड़मत सिंह चुटकियों में पूरो कर देता। आगती पागती रे गांव में कठई सत्संग वेती तो हड़मत सिंह रात भर भजन भाव में रम जाता हा। मामाजी आपरे भोणेज हड़मत सिंह ने जमीन जायदाद धन धपण में बेटों रे सागे भागीदार बणाए सोंगो पोंग बंट दीधो और जोगा गांव रे खेत सिंह सोलंकी रे अठे सगपणी कर दीधो। उण बगत 30 बरसों रे ओळे दोळे सगाई होती और 40 पार में ब्याह हुआ करता। आपरे मामाई भाया सूं गेरो हेत, फूलों छाई ग्वाड़ी, कठे कोई मन मुटाव नी। आप हाथ रा घणा चतुर और कोडीला हा। गोरबंद, बलिया, मोरा, मूछी, हिंडोणी, बुगचा, खलेचियों आद बणावण रा आप कारीगर हा। आपरे ब्याव रो आपने घणो कोड हो कि आपरी सालियों और सालायतों रे भेंट सारू 100 बटुआ और खलेचियों गूंथी ही। पण बेमाता री रेख माथे मेख कुण मार सके? समय रो पईड़ो घूमतो गयो और संजोग किणविध खेल कियो के एक दिन हड़मत सिंह जी रे मामाजी आपरे भोणेज ने बंट दे और न्यारो कर और ऐलान कीधो के भोणेज हड़मत, अबे थूं थारे भुजा माथे कमाए खा और सगपण कर्योड़ो है, वठे ब्याह भी कर ले। बासा, 35 बरस री उम्र में पूर्व भव री कमाई रे परियाण एक दिन हड़मत सिंह रे पावन हिवड़ा में बैराग्य रे वायरी रो झोलो बह गयो और आय आपरे मामोसा ने कह्यो के मने तो माला फेरणी है, सो जोगों वालों ने समाचार पुगाए दो के थारो टाबर कठे दूजी जगह परणाए दे, म्हारी बाट नी उडीके। मामोसा खुद, मामीसा और मामाई भायां खूब समझायो, पण हड़वंत रो हठ थिर रह्यो। समझाइश रे दौर बिचाले एक दिन हड़मत सिंह एक कोरी चूंदड़ी आपरे अंगोछा में लिपटाए और जोगा गांव में आपरे ससुराल वाले घर जाए और हेलो पाड़्यो, आदमी है कोई घरे? पाणी पीवणो है। 50 एक पार बन्नो री ओण में ठाकुर खेत सिंह सोलंकी री जोड़ायत बारे आय, तिरछो घूंघट ताण, पाणी रो चुकलियो भर ओटा माथे राख और बोल्या, ओळख्या कोनी थाने, कुणसो गांव है? हूँ तो नासेट हूँ, डागा चार पांच गुमायोड़ा है। हड़मत सिंह होळे सी बोल्या। इतेक में पाणी री गगरी भर एक 16 बरसों री मोट्यार माल बायली आई और आपरी माँ ने पूछ्यो के ओ असेंदो आदमी कुण है? मां कह्यो के ओ कोई नासेटू है, तिरस्यो हो जद अठे आयो। बातां बातां में हड़मत सिंह उण ठकराणी ने पूछ्यो के इण बाई रो सगपण कठे करियोड़ो है? राजपूताणी पड़ूतर दीधो के इण रो सगपण तो घणो ही नरसिंह री ढाणी तुंवरा में कीधोड़ो है, पण छोकरो कीं भगती भाव में आयोड़ो बतावे है, जको ब्याव रो ना मुकर कर रह्यो है। इतो सुणतां ही हड़मत सिंह फटाक सूं आपरे अंगोछा सूं नवी नकोर चूंदड़ी काढ़ अर बारणे रे मोय ऊभी राजपूत कन्या रे माथे ओढ़ाय अर उणरे माथे हाथ फेर अर बोल्या, नरसिंह री ढाणी रो देवत तुंवर हड़बंतो हूं ईज हूं। आज सूं ओ कन्या म्हारे बैन बेटी जेड़ी है, आप चाहो बठे इणरो ब्याव कर सको, आपणी तरफ सूं छुट्टी। इतो कह हड़बंत सिंह फुर्ती सूं रवाना वे गया अर मां बेटी इण हादसा सूं हाक बाक वे गई। मामाई बंट सूं प्राप्त ऊंट, गायां, छांग, जमीन, जायदाद, सगळे सांसारिक सुखों ने ठोकर मार, मोह माया रो त्याग कर आप नरसिंह री ढाणी सूं दिखणाद में आयोड़ी एक भाखरी माथे आय अर एक कुटिया बणाई अर तपस्या शुरू कीधी। कठे रह्यो खारे समंदर कबडों वाळो गोरबंद, कठे रह्या ऊंटों रा मोरा, कठे रही घोड़ियों री मूछियों, कठे रह्या लुहारियों रा बळिया अर कठे रही कोडीली साळियों री खलेचियों। आप तो अलख धणी में तन्मय वे गया। आपरा मामोजी, मामीजी खुद लेवण आया, मामाई भाई आया, कई लोगों थोरा कीधा, पण हड़मत सिंह आपरे सत संकल्प सूं नी डिग्या। सेवट सगळा हार खाय आपो आपरा घर झेल्या अर ईश रो अलबेलो भगत सुनसान जंगळात में राख रमाए हरि स्मरण में लीन वे गयो। एक दिन ब्रह्म मुहूर्त में आप ज्यों ही जाग्या तो एक दृष्टांत हुओ के गुरु बिन ज्ञान नहीं, गुरु बिन घोर अंधार। अर आप सोभ गांव रा गृहस्थी भगत हेमपुरी जी महाराज सूं गुरु मंत्र ले पाछा आय रणुकार धुन लगाई अर अठे सूं आपरो नांव पड़्यो संतोषपुरी जी। अठे रे लोगों री थोरा थोरी अर बेसुरी मस्करियों सूं तंग आय आप 6 बरस लग गुजरात धानेरा रे कने थावर मठाधीश अचलपुरी जी सूं विद्या सीख, रामदेवरा रे गोमटिया मुसलमान भगत दयाराम सिंह सूं सत्संग करता थका पाछा मूल धुणे नरसिंह री ढाणी आय गया। समरथ विद्या गुरु अचलपुरी जी अर संतोषपुरी जी आपरी योग माया सूं ऊर्ध्वगामी साधना सूं इता दूर वेतो थको सुरत सूं सुरत मिलाय अर आज रे मोबाइल ज्यों ज्ञान चर्चा कर बातों किया करता हा। वा सा, भगवान आपरे भगत ने तपावण में कोई कसर नी छोड़्या करे। सो भगवान आगती पागती गांव रे लोगों री एड़ी मती घुमाई के 6 महीना लग बापजी री कुटिया कोई मिनख नी आयो। अर बापजी संतोषपुरी जी पूरा 6 महीना लग बिना अन्न फगत मरुस्थल रा कंद मूळ फळ, बोर, गूंदा, गोंगेटी, पाका, नींबोळी, सोंगरी, पीलू, चापटिया आद जंगली मेवा खाय जीवता रह्या अर आपरे हाथ सूं नाखूनां सूं भाठो तोड़ माटी खोद भाखरी रे मोय एक गुफा बणाई, कने ही एक नाडियो अर एक टोंको खोद अर वठे ही तपस्या करता रह्या। नी किणी सूं रातो पैसो लेता, नी कोई किणी सूं भेंट पूजा। 6 महीना बाद सांचौर, धानेरा, बडोड़ा गांव आद जगह सूं बापजी रे सूखी रसोई, अनाज, लूण, मिर्च आद सामग्री आवण लागी। आप एक पखवाड़ा रो पाणी दो दीवड़ों में भर खुद कोंधे माथे लाय उगवा री तळा सूं लावता अर कुटिया में राख देता। एक दिन बापजी ज्यों ही उगवा री तळाई सूं दो दीवड़ा भर रवाना हुआ, मार्ग में एक आदमी बापजी सूं झोड़ कर पाणी रा दीवड़ा खाली करा दीधा। संतोष रा थंभ संतोषपुरी जी बिना पाणी लियो पाछा आय गुफा रे मोय तपस्या में बैठ गया। 7 दिन तक पल नी खोली अर भगवान भगत री तपस्या सूं मोहित वे जोरदार बरसात कर दीधी, जिण सूं टांको अर नाडियो भरीज गया अर बापजी आठवें दिन जळ रो आचमन कीधो। तपस्या रे सागे आप कठोर मेहनत अर भाखरी सूं भाटा निकाळ सूखी चुणाई रा दो तीन ओरा बणाय, उण माथे कैर रा पाट अर चियाल दे तळाई री मिट्टी अर चूने सूं छत त्यार कीधी। ओ ओरा अर मोड़ा आज ही सही सलामत ऊभा संतोषपुरी जी महाराज री कर्मठता री साख भरे। गोबर अर मिट्टी सूं नीप्यो घूंप्यो आश्रम कण्व ऋषि रे आश्रम सूं कम नी लागे। 30 वर्षां लग आपरी सेवा करवा वाळा आपरा खास चेला मंगलाराम जी मेघवाळ समेत आश्रम बणावण में बींजाराम जी, गुलाबाराम जी मेघवाळ, कुशालाराम जी दर्जी आद सेवक साथे रह्या। जळ संग्रहण बाबत आपरे हाथ सूं खोद्योड़ी तासळी आकार तळाई, सात टोंका अर पग बावड़ी आज रे इंजीनियरों ने डाफाचू कर रही है। नी कोई साधन, नी कोई औजार, अर अकल हुशियारी अर हाथ रे हुनर सूं फगत कैर रे लक्कड़ अर कुल्हाड़ी सूं रात दिन मेहनत कर बापजी आश्रम रा ओरा बणाया। सांगोपांग तालाब खोद उणरे चारूं मेर जको कुदरती दरख्तों रो बगीचो लगायो, उणने देख भले भले तपस्वियों अर वैज्ञानिकों री अकल कयो नी करे। तो कदे तो तपस्या करता अर कदे हाड तोड़ मेहनत। अठे एक एड़ी ऊंडी गुफा है जिणमें बापजी 12 बरस मौन तपस्या कीधी। इण गुफा रो रहस्य बापजी संतोषपुरी जी किणी ने नी बतायो। पंखेरुआं अर जीव जनावरां सारू आपरे हाथ सूं बण्योड़ी भाठा री कूंडियों आज ही तालाब रे तट माथे पड़ी है। महर्षि संतोषपुरी जी रे आश्रम में पीपळ, बड़, कैर, कुंभट, जाळ, बोरड़ी, गुंदी, गोंगेटी, नीम, गुगलोणी, खेजड़ी, रोयड़ा आद वनस्पति रा झाड़खा हा, जिणमें आज ही कीं दरखत देख्या जा सके। लकड़ी अर पत्थर चुणाई समेत आप हरेक काम में माहिर हा। आश्रम में आपरी बणायोड़ी एक घरटी भाठा चक्की है, जिणसूं आप खुद अनाज पीस रोटी बणावता हा। आपरे हाथ सूं बणायोड़ो लकड़ी रो ढोलियो घणो पूजनीक है, जिणने हर कोई आय निवण करे। संतोषपुरी जी रा भतीज शिक्षाविद नाथू सिंह जी तंवर बतावे के आप वचन सिद्ध जोगेसर हा। एक बार आपरे भगत राज सिंह जी बडोड़ा गांव री सौंड बीमार वे गई अर झोंक झाल दीधो। नवजात तोड़ियो कने ऊभो झेरावे अर घरवाळा सगळा तळपे। बापजी आते ही आपरो चुटियो ऊंटणी रे थुंबी माथे लगावता थका बोल्या, उठ जोगण, देखे कोयनी, बिचारो लेलारियो तोड़ियो भूखो मर मर झेराय रह्यो है, अर थूं सूती है, उठ, ऊभी वे जा। चमत्कार रे पाण सौंड अरड़ाटा करती थकी ऊभी वे गई अर तोड़ियो चुंगायो। आपरी आशीष सूं भैया ठाकुर सहसमल सिंह जी ने औलाद रो मोकळो सुख मिल्यो। करणी रे परियाण बापजी री ख्याति दूर दूर लग फैल गई अर भगतों रा जत्था रा जत्था आपरे श्री चरणों में शीश नमाय अर मन री मुरीदों पूरी करवा लाग्या। करम जोगी रे कीरत रा कमठाण सुण शिवदान सिंह जी बाळाणा, जको बखत रे परियाण आसरी मठ मठाधीश पूज्य गुरुदेव शिव सुखनाथ जी नांव सूं चावा हुआ, जलदाय महकमा री नौकरी सूं मोह भंग कर गुरु मंत्र लेवण सारू बापजी संतोषपुरी जी रे कने आया। 6 महीना वांरे सागे तपस्या कर घणी मेहनत कीधी, पण संतोषपुरी जी शिव सुखनाथ जी री कळा अर प्रज्ञा देख कह्यो के थाने मूंडण री म्हारे कने सामर्थ्य नी है। थाने तो समर्थ गुरु योगेश्वर निरंजन नाथ जी बीकानेर बापजी मूंड सके। संजोग सूं निरंजन नाथ जी अर संतोषपुरी जी जैसलमेर रे आचार्य पाड़ा में चौमासो भेळो कीधो। इण ओळखाण लारे शिव सुखनाथ जी वां लग पूगा अर भेख लीधो। इण मुदे री बात आप डिंगल रसावल यूट्यूब चैनल सूं रमता जोगी शिव सुखनाथ जी री कथा में देख सको। आपरी सिद्धियों रा समाचार सुण कई भगत भाविक सत्संग करवा आता हा। उगवा ठाकुर खेत सिंह जी भाटी रा लाडेसर पन्नी बाईसा मेघों रा पार कौन सिंह जी सोलंकी ने परणायोड़ा हा। बापजी री भक्ति सूं घणा प्रभावित होया अर घर बार छोड़ आपरी सेवा में आय गया अर 30 बरस लग सौंठी सेवा कीधी। आपरे दो बेटियों ही ही। बापजी आपरी योगिनी सेविका ने भेख दे भक्ति रो झीणो मार्ग बतायो अर नांव राख्यो ब्रजपुरी जी। जको अबार गादीपति है बृजपुरी जी, इण गुफा में 9 महीना लग मौन साधना कीधी ही। ब्याव बधावणे, ओणे टोणे, जम्मे जागरण लोग बापजी ने निमंत्रो देता। बापजी सीरे री कड़ाई माथे आपरी चादर ढाळ देता, जिणसूं हजारों आदमी जीम लेता, पण कदेई भोजन कम नी पड़तो। विक्रम संवत 2041 री मिगसर बदी 11 सोमवार रे दिहाड़े बापजी आपरे भगत भाविकों ने बुलाए छेलो उपदेश दीधो। आपरे हाथ सूं योगिनी बृजपुरी जी महाराज ने चादर ओढ़ाए, श्री महंत थाप्या और सगळों संतों ने छेला राम राम कीधा। बठे हाजिर भगतगण आंख्यां सूं सावण भादरा री झड़ी लगावता थका केवण लाग्या, बापजी, आप तो शिवलोक सिधार रिया हो, लारे म्हारो और इण रमणीक ठिकाणा रो धणी कुण? बापजी कह्यो, मूं 12वें बरस इण ठिकाणा ने संभाळण पाछो आऊंला। ठिकाणा रा श्री महंत योगिनी बृजपुरी जी अठे मठाधीश रेवेला। यूं कहे बापजी ढोली माथे विराज समाधि लगाई, आपरा प्राण ब्रह्म रंध्र में थापित कीधा और भौतिक शरीर छोड़ दीधो। अठे बापजी री जीवित समाधि बण्योड़ी है। कवल परियाण बापजी री समाधि सूं ठीक 12 बरस बाद विक्रम संवत 2053 में पाऊहाटी क्षेत्र रे बींजोता ठाकुर लख सिंह जी पाऊ भाटी रे घरों एक बाळक रो जन्म होयो, जिणरो नाम राख्यो श्याम। बाळक श्याम जद 2 बरस रो होयो, तद एक कपड़ा रो व्यापारी गवारियो टाबरों री पोशाकों री गोंठ ले और बींजोता गांव में लखजी भाटी रे घरों आयो। सगळा टाबरां आपो आपरी भांत भांतीली पोशाकां लीधी, पण 2 साल रे अबोध बाळ श्यामू गवारी री गोंठ सूं भगवा रंग री पोशाक ले और पैर लीधी। सगळा घरवाळा हाक बाक वेग्या के इण टाबर ओ भगवो रंग क्यों पसंद कीधो? तद बापजी 1008 बृजपुरी जी समझ गया के 12 बरस रे कवल परियाण सिद्ध जोगेश्वर ब्रह्मलीन बापजी संतोषपुरी जी रा ए ऐनाण लागे है। ओ श्याम बाळक बृजपुरी जी महाराज रो दोहितो है। बाळी उम्र में ई श्याम सिंह जी शोभ गुरु द्वारा सूं भेख ले आज बापजी बृजपुरी जी रे मार्गदर्शन में साधना कर रह्या है। अबे आपरो नाम है श्यामपुरी जी। उण जमाना में पर्यावरण संरक्षण और जल संग्रहण री अलख जगावण वाळे इंजीनियर अलमस्त सिद्ध पुरुष जोगेश्वर री कुंदन करणी और सिमरण साधना ने वाकी निवण है। एक कर्मठ जोगेश्वर री तपोभौम आज एक रमणीक पर्यटन स्थल रे रूप में संसार रे मानचित्र माथे जैसाण धरा रो नांव भळकाई रही है। परदेशी पावणा रे सागे अठे कई पत्रकार, इतिहासविद, साहित्यकार और शोधकर्ताओं रो तांतो लाग्यो रेवे। भूवैज्ञानिक और जन स्वास्थ्य अभियांत्रिकी महकमा रा नामी अधिकारी अठे री सांवठी जल संग्रहण री देसी तकनीक और पर्यावरण संतुलन रो नायाब नमूनो देख घणा अचंभित वे रह्या है। इण तपोभौम में कातकी पून्यो और शिवरात ने सांगोपांग मेळा भरीजे। हर बरस मिगसर बदी 11 ने बापजी री बरसी मनाई जावे। मेळा में गुजरात और राजस्थान समेत कई भगत भाविक आया करे। बापजी रा साचा परचा है, साचे दिल सूं धावे, वांरे बाबो बेल आवे। एक जुग पुरुष बापजी संतोषपुरी जी री इण गौरवशाली कथा में अठे रा मठाधीश श्री 1008 बृजपुरी जी महाराज, परम शिष्य श्यामपुरी जी, शिक्षाविद नाथू सिंह जी तंवर, अठे रा सरपंच प्रतिनिधि बाबू सिंह जी तंवर, बापजी रा सहयोगी मंगलाराम जी मेघवाल म्हारी सांगोपांग मदद कीधी। आप सगळा गुणीजनों ने घणा घणा रंग है। चैनल सब्सक्राइब, लाइक, कमेंट्स री भोळावण ने सागे गुणीजनों सूं अरज है के एड़ा और वीडियो आपने आगे सुणावता रेवांला, तो देखता रहीजो सा आपरो रंग रूड़ो रसीलो चैनल डिंगल रसावल। एक और अर्ज है के डिंगल रसावल साहित्य श्रृंखला री आठ पोथियां अपांरे स्टॉक में तैयार है। जे कोई सुधी पाठक बांचणी चाहो तो इण मोबाइल नंबर सूं संपर्क करो, के पछे इण वेबसाइट सूं आदेश करो सा। धन्यवाद।